डांसर के प्रोग्राम देखी सब का ये डांसर आज हम पहिला मिलन तू बिना डांसर के हम बिना डांसर के भाई डांसर के जवाब बा मिलल सजन के सजना पहिला मिलन मिलल सजन के सजना कहे ना नारियल के रस्सी में स्टैंड बांध देला हमारी अंग अंग गुला नियन खिलल बा बदना अंग गुलाब नियन खिलल बा बदना सुनी सुनी भागवान ए बाबा जन बिहान होखे दी सुनी सुनी भागवान जन बिहान होखे दी कि आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी आज जाई राजाई फेरू रात छोड़ दी ना हो ये बिहान रे पिया छोड़ दी ना हो और बजाइए। मन के पल्हाई जाई रात फेर आई हो मन के बोधाई जाई रात फेरू आई छोड़ दी ना हो ये बिहान रे पिया छोड़ दी ना हो गईले बिहान एह बेरा जी के कोरवे में जवान होखे दी एह बेरा जी के कोरवे में जवान होखे दी भैया के आशीर्वाद मिलल क्या बात है बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा में जिया जिया कह तारी मेहरा हो का गलती का तनिको ना मेहरारू कह तारी का कहतारी राजा जी के ओठवा में ओठ जब सती ओठ जब सोती हो ओठ जब सोती भूख भूख परी हमारा बड़ी बड़ी दिलवा के प्रति दिलवा के बोली हो दिलवा के बोली रात भर लभ के दरियावे में हो रात भर लभ के दरियावे में क्या बात है ब्याह जी रात भर लभ के दरियावे में नहान होखे दी आज राजा जी के हे बेरा जी के कोरवे में जवान होखे दी आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी ए राजा हमारी जान ले बता हो खाई दियो बही के पास ए राजा हमारी जान ले बका तू हमारी जान ले बका हो जान ले बका जान ले बका जान ले बका तू हमारी बारी के नजरिया के बात ए राजा हमारी जान ले बता हो खाई दियो बही के पास ए राजा हमारी जान ले ए राजा जी के कोरवे में जवान होखे दी ए राजा जी के कोरवे में जवान कहतरी बाबा का हो रोआ गन गनाई पिया
जुड़ाई है बस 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 हियरऊ गोलू रजा के जय हो। चाहे तो हम इतना सीखल कलाकार हैं कि नीचे से भी कही हाँ जी, कहीं से बोल सकता नहीं। हियरऊ अरे गोलू रजा के सौर लिपि अरे परेशान होके अब देखिए बाबा ए बाबा बहुत बाज भइल हमार राउर। हाँ जी, बाकी झारखंड वाला बाज बजावे के पड़ी डबल में कब का ऑर्केस्ट्रा वाला आहा आइल बड़े मंच पर एगो हरि जी के हाथ के वेद प्रकाश सागर सागर रे मगवा पमधा पनी धासा अरे परेशान हो खेदी हरी आज बजाओ तो भाई की ना नरमुंडा तनी हाला कह के बताओ लोग मर्द लेके। हाँ ठीक बा ठीक बा ठीक बा। आहा अरे की आज राजा जी के कोरावे देखा यूट्यूब वाले भाई धोती फाटल भी एक के रिकॉर्ड मत करी हम बाकी हम समेट ले। बस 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 कहीं ना सीधे हम जब भजन गावत रहे उतरनी है जमावे खातिर बाकी जमल है धोतिए फाट गई जमल है काहे ना का है श्रोता के दोस्त तब का बाकी यही में अपन लागो रहे के बा का करो बस धनंजय बाबू के इज्जत बा कुर्ता के साथ है। अब गईबन नी मन नचबन ना तो दिक्कते बा तब का तो नाचे गावे तुरे तानो करे रखे दुनिया मान परेशान हो खेती राजा जी के कोरावे में एह बेरा राजा जी के कोरावे में क्या सेटिंग हो खेती एह राजा जी हटिया में जवान हो एह बेरा राजा जी के कोरावे में जवान हो खेती एह बेरा अब हथना बाबा परीक्षा ले बाबा आज राजा जी के कोरावे में जवान हो खेती आज राजा जी के कोरावे